अस्सलाम वालेकुम नाज़रीन, आप देख रहे हैं SK डेली हदीस यूट्यूब चैनल को। मैं आपका छोटा भाई मोहम्मद शमसुल हसन मुस्तफ़ाई। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाह के नाम से शुरू जो नहायत ही मेहरबान और रहम वाला। अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन। तमाम तारीफ़ें अल्लाह रब्बुल इज़्ज़त के लिए जो दोनों जहान के पालनहार हैं। दोस्तों, मैं आपको आज 3 वीडियो यानी कि इस वीडियो में 3 हदीसें सुनाने की कोशिश करूंगा। पहली हदीस सही मुस्लिम शरीफ जिल्द नंबर 1 हदीस नंबर 111 है कि हज़रत अब्दुल्ला इब्ने उमर रदियल्लाहु अन्हुमा बयान करते हैं कि नबी करीम सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम ने इरशाद फरमाया कि इस्लाम की बुनियाद 5 चीज़ों पर कायम है। पहली बात कि अल्लाह को एक मानना, दूसरी बात नमाज पढ़ना, तीसरी बात ज़कात अदा करना, चौथी बात माह रमज़ान के रोज़े रखना, पांचवी बात हज करना। दोस्तों, इसमें जो रावी है हज़रत अब्दुल्ला इब्ने उमर रदियल्लाहु अन्हुमा क्यों हुआ? क्योंकि हज़रत अब्दुल्ला हज़रत उमर के बेटे हैं, साहबजादे हैं, और हज़रत अब्दुल्ला भी साहबी रसूल है और हज़रत उमर फ़ारूक भी साहबी रसूल है। इसलिए दोनों बाप बेटे का नाम जब एक साथ आता है तो रदियल्लाहु अन्हुमा कहा जाता है। और अल्लाह के नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के फरमान के मुताबिक कि इस्लाम की बुनियाद 5 चीज़ों पर कायम है। पहली बात अल्लाह को एक मानना, वो तो हम हज़रत अल्लाह को एक ज़रूर मानते हैं। दूसरी बात नमाज पढ़ना, वो हज़रत मुसलमान में 95% नमाज नहीं पढ़ता है। तीसरी बात ज़कात अदा करना, क्योंकि हज़रत हमारे पास उतनी दौलत ही नहीं कि ज़कात अदा करें, तो ये दूसरी भी छूट गई हमसे। चौथी बात कि माह रमज़ान मुबारक के रोज़े रखना। अब जब रमज़ान के रोज़े की बात आती है हज़रत, तो होता क्या है कि भूख बर्दाश्त नहीं कर पाते हैं, हमें तो बीमारी है, हमें तो दवाई चल रही है, तो हज़रत ये चौथी भी गई हमसे। पांचवी बात हज करना, वो तो मुनासिब है ही नहीं, लेकिन अल्लाह से मेरी दुआ है कि सबको नसीब फरमाए नबी करीम के रोज़ाए मुबारक। तो हज़रत अब समझिए कि हम कितने पक्के मुसलमान हैं। दूसरी हदीस सही मुस्लिम शरीफ जिल्द नंबर 1 हदीस नंबर 159 की कि हज़रत अब्दुल्ला इब्ने उमर रदियल्लाहु ताला अन्हु बयान करते हैं कि एक बंदे ने नबी करीम सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम से पूछा, या रसूलल्लाह सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम, इस्लाम में कौन सा हुक्म बेहतर है? अल्लाह के नबी सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम ने फरमाया कि लोगों को खाना खिलाना और हर मुसलमान को सलाम करना, ख्वाह वो जाना पहचाना हो या अजनबी। अब हजरत देखे जरा इसमें कि अल्लाह के नबी ने फरमाया कि इस्लाम में कौन सा हुक्म बेहतर है, तो अल्लाह के नबी ने फरमाया लोगों को खाना खिलाना। अब हजरत यहाँ बात आ गई कि लोगों को खाना खिलाना, तो अल्लाह के नबी ने ये नहीं कहा कि फलाने लोगों को मत खिलाओ, तस्के लोगों को मत खिलाओ, तो ढिमकाना लोगों को मत खिलाओ, ऐसा नहीं है हजरत। अल्लाह के नबी ने मुतलकन फरमाया है कि लोगों को खाना खिलाना, इसका मतलब आप किसी को भी खिला सकते हैं। अल्लाह आपको खिलाने का, जो आपने खिलाया उसको खिलाने का सवाब आपको अता फरमाएगा। यहाँ मजहब, अल्लाह के नबी ने मजहब नहीं बांटा है। आप तमाम लोगों को खिला सकते हैं, किसी को भी खिला सकते हैं। और अल्लाह के नबी फरमाते हैं कि हर मुसलमान को सलाम करना, ख्वाह वो जाना पहचाना हो या अजनबी। यानी कि अल्लाह के नबी फरमाते हैं कि हर मुसलमान भाई को सलाम किया करो, सलाम में पहल किया करो। लेकिन हजरत आज का दौर तो ये है कि हम गुजर रहे हैं रास्ते में, लोग बैठे हुए हैं कि मौलवी साहब गुजर रहे हैं, सलाम करेंगे, वो तो सलाम करते नहीं हैं। भाई जवाब देना वाजिब है, लेकिन सलाम करना सुन्नत है, सुन्नत तो पहले कबूल कर लो। लेकिन हजरत आज सलाम करना, लोग सोचते हैं कि हम बड़े हैं भाई, हम क्यों सलाम करें, लेकिन सलाम किया करो। अल्लाह के नबी फरमाते हैं सलाम में जो पहल करते हैं वो जन्नत में भी पहल होते हैं। सुबहान अल्लाह। तो हजरत ये हो गई दूसरी हदीस। अब तीसरी हदीस सही मुस्लिम शरीफ जिल्द नंबर 1 हदीस नंबर 162। हज़रत अबू मूसा रदियल्लाहु ताला अन्हु इरशाद फरमाते हैं कि मैं नबी करीम सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम की बारगाह में हाजिर हुआ और मैंने नबी करीम से पूछा कि या रसूल अल्लाह सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम,
اسلام میں کون سا عمل بہتر ہے؟ تو اللہ کے نبی صلی اللہ تعالی علیہ وسلم نے ارشاد فرمایا کہ اے ابو موسیٰ، اسلام میں وہ عمل بہتر ہے جو ایک مسلمان جس کے ہاتھ سے دوسرے مسلمان محفوظ رہے، یعنی کہ اللہ کے نبی صلی اللہ تعالی علیہ وآلہ وسلم کے فرمان کے مطابق کہ اے ابو موسیٰ، عمل جاننا چاہتے ہو کون سے بہتر ہے؟ وہ مسلمان جس کے ہاتھ سے، جس کی زبان سے دوسرے مسلمان محفوظ رہے۔ لیکن حضرت یہاں بات ذرا دیکھیں آپ کہ ہماری زبان ہی کنٹرول میں نہیں رہتی۔ ہم اپنے بھائی کی برائی کر لیتے ہیں، ہم اپنے خاندان کی برائی کر لیتے ہیں، پورے گاؤں کی برائی کر لیتے ہیں۔ لوگ تو اپنی زبانوں کو کنٹرول میں رکھتے ہی نہیں ہے، جبکہ اللہ کے نبی فرماتے ہیں کہ زبان سے چوٹ مت دینا، کیونکہ بولی ایک ایسی تیر ہے جو ڈائریکٹ جا کر دل میں چبھتی ہے۔ اس لیے زبانوں سے تکلیف مت دینا کسی کو بھی، کیونکہ حضرت جسم پر بنے ہوئے زخم تو مٹ جاتے ہیں مرہم کے ساتھ، وقت کے ساتھ، لیکن حضرت جو زبان کی بولی سے انسان کو دکھ اور تکلیف پہنچتی ہے وہ ڈائریکٹ ان کے دل پر جا کر پہنچتی ہے۔ اس لیے اپنی زبان کو کنٹرول میں رکھا کرو۔ اور اللہ کے نبی نے فرما دیا کہ مذہب اسلام میں کون سا عمل افضل ہے۔ افضل کا مطلب سمجھتے ہیں؟ زبان کو کنٹرول میں کرنا اور اپنے ہاتھ سے دوسرے مسلمان بھائی کو تکلیف مت دینا۔ لیکن حضرت یہاں تو اگر درست ہیں، صحیح طریقے پر ہیں اور آپ سب کچھ ٹھیک ہے، اللہ نے آپ کو تھوڑی سی جو ہے لوگوں کے لیے محبت بھی عطا کی ہے، اللہ نے آپ کو تھوڑے سے جو ہے پیسے دولت بھی عطا کیے ہیں، آپ خوشحال زندگی گزار رہے ہیں، تو ہوتا کیا ہے کئی دفعہ لوگ یہ سوچتے ہیں کہ یہ بڑا خوشحال ہے، کہیں لوٹری تو نہ لگ گئی اس کی، چلو اس کے پیچھے لگتے ہیں اور اس کی زندگی تباہ کرتے ہیں۔ تو حضرت سب سے زیادہ جو یہ ہے، جو عام طور پر ہم لوگ میاں لوگ کہتے ہیں، جس کو جولا کہتے ہیں، سب سے زیادہ یہ ان چیزوں پر پھنسے ہوئے ہیں کہ کوئی اگر ترقی کر رہا ہو تو اس کی ترقی کو دبایا جائے، نہ کہ اس کی ترقی کو دیکھ کر اس کے ساتھ چل کر خود بھی ترقی کامیابی حاصل کریں۔ ایسا نہیں کرنا چاہیے دوستوں۔ تو آج ہم نے یہ کئی بات سیکھے، تو امید ہے دوستوں کہ آپ ان حدیثوں پر عمل کر کے اور لوگوں تک شیئر ضرور کیجئے تاکہ سب کو معلوم ہو کہ کیا بہتر ہے اور کیا نہیں۔ تو حضرت پہلی بات ہے کہ اللہ کو ایک مانو اور ذکر خدا ضرور کیا کرو۔ تو حضرت اگر ویڈیو اچھی لگے تو لائک کیجئے، شیئر کیجئے، ہمارے چینل کو سبسکرائب کیجئے اور ہمارے ویڈیو سے جڑے رہنے کے لیے بیل آئیکن کو کلک کر دیں تاکہ کوئی بھی ویڈیو نوٹیفیکیشن کے ذریعے آپ تک پہنچے۔ خیر، السلام علیکم ورحمۃ اللہ تعالی وبرکاتہ۔